नगर भले को राजा रावल माल, 52 घोड़ा पर जीन मंडाई, 52 असवारां की कमर कसाई। सूरबीर की राजा शिकार चढ़गी कदली बन में नीसरा। और कदली बन के मां राजा ने प्यास लागी। सांजरिया कठी पाणी की विध बिठानी भाईड़ा, तिरसा मरसा तो कभी कोई दारा कोनी प्राण लावे। सांजरियो के अन्नदाता कोई जोड़ो तालाब के गांव के ढाणी कोई नेड़े तेड़े है ई कोनी। पाणी कठूं ल्यागे प्याऊं? सांजरिया कोई गुवाड़िए की विध बैठ जा, भलाई नहीं प्राण लागा तो कहीं कोई दौरा कोनी। सांजरियो बोल्यो, महाराज, ई टीबे चढ़ के देखूं, जे कोई गुवाड़ियो दिखे नहीं तो महाराज कोई उपाय कोनी। सांजरियो टीबे चढ़ के देखो, माटी को बाबे को मंदिर बना राख्यो, पगलियां की जोड़ी, एक माला, एक तांबे को कलश पाणी को भरेड़ो, पद्मासन लगाया, मोढे को पर भगवी चादर, बिदरी जी भाटी के लड़की बाई रूपा दे, छोटा छोटा टोघड़िया बारे बारे चले। सांजरियो बोले, महाराज, ये गुवाड़णी बैठी है, मैं जाके बीने पूछूं जे पाणी है तो। राजा कहण लाग्यो, भाई, थोड़ो पाणी है तो प्या म्हारो राजा, म्हारे तिस। बाई रूपादे के कुणसो गणपति मरे है। सांजरिये मन में ध्यान करे, तेरा जुल्म हो जा तेरा, लोग कुंटी मारवाड़ को धणी, इंग बाबा गणपति कोई। बाई, पाणी है तो प्या दे। बाई सा के बोलो, पाणी तो जरूर प्या दूं, पण भी तेरे राजा ने पहली बूझ ले, मैं पाणी ऊपरों पाऊं। सांजरिये मन में ध्यान करो, बेटो, ओ के आंटो है? ऊपरों पाणी प्यावे के बेरू राजा पैसी को पीसी नहीं, ठा कोनी, पण पूछ तो ल्यां। सांजरियो कहे, महाराज, पाणी तो वा छोरी पावे, पण महाराज, वा छोरी पाणी तो ऊपरों पावे। राजा रावल माल कहे बोलो, सांजरिया कुण देखे, पिराण बचे सारे। 52 घोड़ा, 52 असवार आंखा दिख्या। अर बाई रूपादे बाबे रामदेव ने मनावणो शुरू होई। ए बाबा, होळी ने पेलाद उबारो, उबार लियो रुगरारी। द्रौपदी को कंस दुशासन चीर उतारो, भरी सभा में लिहाज उबारी। मैं भी तेरी सात जन्म की भगत हूँ, मेरी भी लज्जा राख दे। बाई रूपादे भी माटी को मंत्र की चुंठी तोड़ के भभूति बना के कलश में के दी, भगवी चादर को ढक लगा दी। अरे। आ जाओ राजा, घोड़े नीचे पाणी पी लो। राजा रावल माल मन में ध्यान करियो, पाव को कलसियो पाणी को बूंद बूंद पांती कोनी आवरी, पी लियो पाणी। राजा बोले, पी लियो पाणी, एक एक बूंद पांती कोनी आवे। बाई रूपादे के बोले, नीचे आ जाओ, पाणी पी लियो। राजा गुस्से में आ गयो। धांय के घोड़ो नीचे उतर के आगे बूक मार लीनी बाई सा ले बाबे रुणीचे आळे को नाम, सिंह जुंजाळे को साई ने और कलश की धार बांधी। राजा धाप्या पहली नाड़ को हलाई नहीं। पाणी पूरो धाप्यो जणा नाड़ हलार पर सांजरिया, ये डिगरी के जादू है के? अरे एक पाव को कलशो में 3 किला पाणी पी गयो, बटो भरी पड़्यो। बाई रूपादे के 52 असवार नीचे आ जाओ, पाणी पी लो सारा। अरे सांजरिया देख, अरे डिगरी को कोई जादू है, सगळा ने पाणी पियावे, पाव को कलशी। 52 असवारां ने बाई पाणी पा के भी सांजरिये ने कहता, दरड़ो बणा, आ घोड़ा ने पाणी प्याऊं। अरे सांजरिया, ओ केड़ो है, जादू है कि नहीं? सांजरिये तो सो दरड़ो बणायो बाई, कलश की धार बांधी, एक घड़ो पाणी भेळो गयो, घोड़ा पी लियो, घड़ो पाणी पी के मां पड़्यो, अरे कलश पिया मो पिया भरोड़ो पड़्यो। सांजरिया बड़ी जादूगारी टीकरी है, जादू पड़ गया है। अब राजा पाछो घोड़े सवार हो, जणा सांजरियो कह बोले, मेरी बात सुणे के राजा? बोले की? आज आया ज्यूं आपां कठी सैल पर चला जावां। और लार मुझे 15-20 गढ़ में बटाऊ आ जाते, इसी राणी तेरे में तो लिहाज को राख देगे गढ़ की। बोले, भाईड़ा, बात तो सच्ची तो बोले, बूझा की है? अर किया? बाई ने पूछे, अर के बाई सा के मदियर मेरो गांव है, और रूपादे मेरो नाम, बिदरी जी भाटी की लड़की हूँ, गुरु हुकुम सिंह की चेली, सांवरिये ने भजो मैं जन्म सात हूँ। पहली। लदियार के मारगा। अर राजा रावल घोड़ा घेर ले। अर कियां घोड़ा की घमसाण सूं, अर खै चढ़े के राजा विद्रोही देखे, अर कियां सिर उघाड़ो पगां उभाणो राजा के सामने आवे की वार्ता बणे की राम सभा। वाह नाव गुरु महाराज का, अलख बाबे का, बैठी राम सभा नगर खेड़े का, जती सती हुंकारा दे जती सभा का। सभी बोलिए द्वारकानाथ की। कह प्रेमी लोगों, विद्रोह की बाटी पगां तो उभाणो सिर उघाड़ो। राजा के सामने चले आवे। के बड़ी नाथ मेरी चूक, आप तड़ लीले करी चढ़ाई। बिदरे दी बाटी में राजा रावण माल घोड़े से नीचे उतर के बात भर लेनी। ए राजन, धन घड़ी धन भाग, बहुत दिनां की उम्मीद में आज तेरे से मिलण आयो, को तेरो गांव लूटण आयो, को तने मारण आयो। राजा मन में जान करो, नौकुंडी मारवाड़ को राजा, आपां आडा राजपूत हां। आ राजा आपणो कितो सुहाग करे है। राजा ने आगे घोड़े बिठा के ढाणी में लिया वहे। सतरंग जाजम ढाळ दी। गाळियो अमल कटोरी, गाळ तो राजा री होरी अमलां की। राजा आपकी राणी ने पूछो, राणी, ए घर आया राजा रावण माल, आने कोई भोजन कराण वाली विधि। राजा, काल आप नगर में होई गया हा। 2 किला चावल, 2 किला मोठ ले आवे, सवाल तो पड़ियो है। बोलो राणी निवड़े ही कोनी। साजरिया, ई राजा को नाम निकलियो है। अरे 52 घोड़ा, 52 सवार, 4 किला अड़ंगे के मां आपां ने धपावे। साजरियो बोलो तो कि बापन में टींगरी, पाणी पियो जकी तेरे याद कोनी के? बोले, बा तो भाईड़ा याद है। बोले, बींगा माँ बाप है, आ नगरी बैकुंठ कह्योड़ी है, कोई महापुरुष संत कने पूगेड़ा है। बोले, इयां के? बोले, हाँ। राजा विद्रोही ले अन्नदाता रुणीचा को नाम, और धोपाधोप मोठ घाल के बठळ के मां चाल्या। और दो दो भागो के सगळे घोड़ां में आगे फिर आया, घोड़ा धाप गया, बे मोठ पीता बींगे मां पड़्या। अब राजा चौधरी के घरे उमड़े खीच के ले और खीचड़ो रांध के दो दो आदमी जीमे तो खीचड़ो, थाळ के मां एक एक लोटो घी। सालिया रे, 2 किलो सामान में और अताज बंगड़ इतो इतो धान रे। सालिया तो ओढ़ ओढ़ का फाले, बामणां सवार जीमे, राजा को जीमे। राजा कहण लागे, महाराज, आप क्यों नहीं जीमो? राजा, आप जे वचन दो तो मैं जीमूं, नहीं कतई कोनी। क्यों महाराज? वचन ही जीम ल्यो मने ना। राजा विद्रोही के 100 बातां, बिन बाचा लुदर बाचा, बाचा चूकां, ऊभा सूकां, लख 84 भोगां जो आज रा वचन नी लोपां। बोले, बा बन के मां बाछड़ियां चरावे, छोरी किणरी है? राजा विद्रोही भाटी बोल्या, मेरी है। का तो बा कन्या परणा दे, ये वचन हारो जा। राजा रावळ माल बोल्या, इतनी सुण के विद्रोही भाटी कहण लाग्या, महाराज, मैं मेरी स्त्री ने और मेरे गुरु ने बूझ लूं। बोले, बूझ लो। राजा राणी कने आगे कहण लाग्या, राणी अटक्या सार सारो, के कारज अटक्यो महाराज? राजा रावळ माल आपणे घरे आया, मूंगा वचन भराया, और बाई रूपा ने मैं ब्याणी राजा रावळ ने ले आयो। आप जी कहो तो मेरा वचन पवित्र हो जा, नी लोक नरक में चला जावां। विद्रोही भाटी की राणी के, हे राजन, वचन चूक्यां लोक नरक में चला जा, किन्या को कोई धन कोनी, पेट भूख मर जा। ए राजा, बाई का आपणा देखो कितना तकड़ा मोटा भाग है। तो नौकुंठी मारवाड़ को राजा है, जके के बाई रूपादे जावे, काळ दुकाळ पड़ जा तो बाजरी लियावां, जरूरत पीसा नी हो तो खजानो पीसा ही लियावां। बोलो ठीक। विद्रोही परा वाणो सिर वाणो। कदली वन में कुण? गुरु उगम सिंह जी। देखे परकम्मा, पगां लागा, चरणां शीश निवाया। गुरु महाराज कहण लागा, चेला, के आज तेरे में इतनी भीड़ पड़ गई, पगां वाणो सिर उघाड़ो? बाबा जी, मेरे घरे आया नौकुंठी मारवाड़ को, नगर मोहे को राजा रावळ माल। मेरे मुंह का वचन भरा लेना, बाई रूपादे ब्याण दे आयो महाराज। आप को तो मेरा वचन पवित्र हो जा, नी लोक नरक में चला जाऊं। तो बोले, महाराज, आप एक काम करो, झोली में काढ़ के गुरु जी 1.25 लाख की लाल दिनी आधार बाई के दायजे दे दिया। और बाई रूपादे राजा रावळ माल के परणा दो। कदी गेड़ो लागसी ते कदी मारे पंथ में मदई मिला लागा, अनुग्रह वाला सुगणा बणा दिया। विद्रोही जी मन में ध्यान करो रे, बात के जावां जठा हाँ हुए ना कोनी। विद्रोही जी घरे आगे, धारो नाम मेघवंशी। बाई का गुरु भाई। बाने कहण लाग्या, धारवा, बाई रूपादे ने ब्याऊं मैं, और तू रूपादे के सागे चले हो जाओगे। धारो के बोल्यो, मजाक करने मैं ला दूंगे। बोले, क्यों महाराज? बोल्यो, थे तो को एक बार में नौ बार चले जाओ, ईशो मेरो के भागवत को मैं गणपति के सागे बाई के चले जाऊं। बोले, ना, पक्की बात है। बोले, चलो जाऊंगा। तो राजा रावळ कहण लाग्या, दासी जाओ, बामण बुला के ल्याओ, बाई को साव कढ़ाओ। बामण बुला के ल्याया। देखे बामण ने, आ और राजा रावळमाल के सादरिया बुलाई, ये दो 1.25 लाख की लाल ले जा, अर ई दादा ने जाके दे दे। ई दादा ने आके दे, देख लो तो आडो राजपूत भूखो है, इने की कोनी। अरे 1.25-1.25 लाख की दो लाल तन दिरा दीनी। अरे राजा को नेड़ो साव काट दे, तने एक थाळ मांय पत्थरां को भर के घला दूं। राजा मन में विचार कर, पंडित जी ने दो लाल देखी, हाथ में, मन में ध्यान पूरी लाल हो गया। सादरियो कह बोले, एक कोनी नी, तू साव नेड़ो काट दे नी, एक थाळ भर गया पत्थरां को और दिरा दूंगा तने। पंडित जी लालच में पड़ गयो। खोल के पतड़ो बिदराज जी ने कहण लाग्यो, बिदराज जी, साची कूं झूठी? बोले, महाराज, साची को झूठी की को? मने आज को बांग तड़के का फेरा दिखे। बिदराज जी मन में विचार करियो, मार्या गया। आज बाई को बांध बिठा सा, तड़के का बाई का फेरा को भातिया ने बुला सका नी को भाई बने। बुला सका। राणी, 2 दिन में आपां के कर रहे सा, को भातिया ने बुला सका नी, को भाई बने बुला सका नी। राजा के बोल्यो, सादरिया ने जाके कह दे, नौकुंडी मारवाड़ को राजा मारवाड़ नियुक्त देगो, तो पाणी कोनी पा सकेगो। जेवे, ये थोड़ा सा आदमी आएड़ा है, आ मैं अठे ही मतलब की दाल दलियो जिमा के आराम विदा कर दे। अब एक कानी राजा रावळमाल का तंबू लाग गया है। अरे एक कानी बाई रूपादे को बांध बैठ जाके सही लिया, बिंदाई गावणो शुरू हो जाए। चालो विधायक बाबा, तू संगे चालो। अरे दनी रे वो, अरे दनी रे कपड़ा वो मोटा चामुरा गजमारो, बिरदे विनायक, सुने सुनाओ बाबो, बिरदे विनायक, सुनाओ रे, बिरदे विनायक, ओ तो ओ छोड़ी रे, अरे रे रे ओ छोड़ी, बिना रो कामण, नारो गजमारो, बिरदे विनायक, ओ छोड़ी बिना रो कामण, नारो गजमारो, बिरदे विनायक। चलो रे विनायक। चलो विनायक। इयां सी छोरियां बिंदाई गावणो शुरू होगी, सागे सागे छोरियां भी गावणो शुरू होगी। ओ म्हारे हरेती रो रंग सभी बोलिए द्वारकानाथ की। जय हो। तो कह सज्जनों, आला गीला बांस कटाया, तोरण थम दिया, सेहरे की करो तैयारियां, राज बसोने धार। बेल चढ़ी किन्या चंवरा फेरा खा, बामण मुख सूं बोलिया राजा देव सेवरा। आए। राजा विद्रोह जी कहण लाग्या, बाई मांगो, बाबल टूट्या। बाई सा के बाबा जी, जे मने वचन दो तो मांगू, नी कीं मांगू कोनी। बाई सा के वचन दो पिताजी तो मांगू, नी कीं कोनी मांगू। वचन ये बेटा मांग लो, बोलो ना। राजा विद्रोह जी के शिव वाचा, ब्रह्म वाचा, रुद्र वाचा, वाचा सुखा, उवा सुखा, लख चौरासी की भूखा जो थारा वचन नी मांगो। बाई रूपांदे के करड़ो दे दो कामड़ो, सागे धारू मेघ। और तबेलो को दे दो तारणो और एक धोवळ गाय। आ धोळी सी गाय की दे दो एक तो, एक तबेले में घोड़ो खड़्यो वो दे दो। अर करड़ो कामड़ो धारू मेघ बंसी मेरे सागे दे दो। ये तो नाम लेता विद्रोह जी भाटी बोल्या, बाई सा, चार ही तुम्हारे घर में चीज, चारों थे मांग ली, जाओ, ले जाओ। ले जाओ। अब राजा रावण के आगे मतलब चंद्रावणी राणी और ही। ये। अब विद्रोह जी भाटी के ने रजवाड़े कर दौरत हुए, आडा सरदारा फाटकड़ा की गाड़ी के ऊपर बाई ने बिठा दीनी। एक भगवी चादर मेल, मोढे के ऊपर भारू मेघवंशी कने बैठ, बाई सा ने बीर कर दिया। पहले सुनाऊं मैंने। बार दे हल्दी का ही नहीं करेंगे। अब सजनों, आयो, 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 परदेसी वाह नाम गुरु महाराज का, अलख बाबे का, बैठी राम सभा का, नगर खेड़े का, सती सती हुंकारा दे सती सभा का। तो सज्जनों, राजा गढ़ के आगे जाके आवाज लगाई। लगाई। चंद्रावली, ओ चंद्रावली, बेगी सी आओ महलां सूं बाहर, भर लो मोतन को थाल, मोत्यां सूं करूं पिए को आरतो। राणी झरोके खोल के देखे, फाटकड़ा की गाडली पर बाई रूपादे बैठी, कने धारू मेघवंशी भगवी चादर लिया बैठी। राणी चंद्रावली कहे, मंगते घरां की ब्याह कर ल्यायो, तू मेरे कनूं आरतो करावे। घर घर अलख जगावे, आटो मांगर खावे, बां घरां की तू ब्याह कर ल्यावे, मेरे कनूं आरतो करावे। राजा रावलमाल बोले, बोले, मेरे पेटड़ो कोनी, मैं बिना आरते ही आजी। राजा रावलमाल और चंद्रावणी ने कही, चंद्रावणी, आज सूं तने मेरो दुहाग है। काळा कपड़ा पहर लो और हाथां समावो तीर, फिर फिर के उड़ाओ मेरी राणी रूपांदे के महलां का काळा कागला। बा फूट्योड़ी बुरज सुंवार ले। और बी बुरज के मां आपको रिवाज होणो चाहिए, दिन रात कागला उड़ाणे को तेरो काम। बांदी कहण लागी, तेरो सत्यानाश जा तेरो, 6 महीना तक तूतड़ां की बुरज खाली कोनी हुई। एक रगड़ को रसड़को लगा दिया, के बिगड़े? बोल्यो, क्यों? मैं छतरी की जामेड़ी हूं, तने बेरो है के? बांदी बोली, महाराज, चोखो छतरी की जामे, तूतड़ा बारे काढबो करो, कागला उड़ाबो। रूपांदे ने राजा रावणमाल कहण लाग्या, राणी धनगढ़ी धनभाग, ऐसी जगह तेरो और वास होतो, टूटोड़ा झूंपड़ा, पाटोड़ा गूदड़ा, टूटोड़ा माचा, इयां को सांग मिलतो। धन्य तेरो हरि भज्योड़ो है, लोकुंठी मारवाड़ को राजकाज का मेल धूळ का ढोलिया। राणी ने देखे के राजा 12 वर्ष तक वनवास को आया है। 12 वर्ष। अरे चावड़ी को भाई, माने लागे पाव। है? और के था, बीच में फेरो रुक जाते थे। तो या मतलब कि थे परणी जा, तो नहीं है परणी जा किसी ने। तोड़ दे किन्नू बोलो। तो कह प्रेमी लोगो, बाई रूपांदे के नेम के बाबे रामदेव जी की, गुसाई जी की तीन टेम माने जोत करनी, तीन टेम बाबे की और आरती करनी। 12 वर्ष भगत जी बहुत हुए। 12 वर्ष के मां भभूति को कांच के महल में ढेर कर दियो। और जोत की लोई सूं महल सगळो काळो हो गयो। एक दिन राजा रणवास आया, बोले, ओ हो हो हो, राणी, ओ के करो? बोले, के बात महाराज? बोले, बावड़ी, महल के मां, ओ कांच को महल है, राख को कुंडो कर दियो और महल सगळो काळो कर दियो। बाई रूपांदे मन में ध्यान करो, राजा के सतगुरु को सरको लाग्योड़ो कोनी। राजा, आ भभूति है बाबे की, राख कोई नी। बोले, किसे बाबे की? तू तेरा बाबो बड़ा लदेर छोड़िया, सागे छोड़िया। बोलो, नरिंछा नरिका द्वारका का नाथ बाबा रामदेव जी। बोलो ना, ओ देवता चमारां को है, आपणो देव कोनी। तो बोले, आपणो क्यों है? बोले, भैरू जी, करणी माता, ए आपणा देव। हैं? सैन काट दिया, एक दो बैठे हैं थारे गैल में, जुबान और भेज दो। क्यों, के बात है? देवता बताओ, क्या है? बताओ तो भाई, थोड़ा सा ज्यादा भाग में एक बार नहीं, और भले बात, मैं तो बताऊंगा नहीं। ले आए तो कह दियो, मैं तो बोले आ रहा। आ दिनों दिन के भाई जी, दुनिया में रुचि हो रही नहीं। नहीं, पहली मतलब दुनिया में रुचि होया करती तो।